जैसे होते हैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के साथ, कि ये कलेक्टर साहब ह कभी नहीं मिले, काबर वो हमन ला अपन आम जनता नहीं समझे, वो ह तो हमर मन से कभी मुलाकात नहीं करे। तो फिर हमन तहसीलदार साहब ला यहाँ प्रतिनिधि के रूप में आए रहिसे, ज्ञापन सौंपे हन। और अगले बार हमन ह एमा अनुरोध करथन कलेक्टर साहब से कि आवय, छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमेशा बड़े बड़े मुद्दा ला, जो छत्तीसगढ़िया मन के हित के मुद्दा रहिथे, ओला उठाथे और जनहित में ही बुता करथे। तो जनहित में बुता करे वाला व्यक्ति मन के आप ज्ञापन ला स्वीकार नहीं करो, लेवो नहीं, और प्रतिनिधि भेज के स्वीकार कर भी लेथो तो वहाँ आगे कार्रवाई नहीं लेवो। मोला तो ऐसे लगथे कि छत्तीसगढ़िया मन के आवेदन ज्ञापन मन पूरा कचरा डिब्बा में जाके फेंका जाथे। तो ऐसा नहीं होना चाहिए। कोई भी हमन गंभीर गंभीर मुद्दा में यहाँ ज्ञापन सौंपथन, लेकिन कोई भी कार्रवाई नहीं होय। तो ये कार्रवाई होना चाहिए, ताकि यहाँ जेन बाहरी प्रदेश से आए व्यक्ति मन है, जेन मन छत्तीसगढ़ ला अपराध के घर बना ले है, ओकर मन के हौसला पस्त होना चाहिए, ओमन ला सह मिलना बंद होना चाहिए। जतका राजनीतिक यहाँ नेता मन हेवय, बड़े बड़े राष्ट्रीय दल मन के, ओमन पूरा बाहरी व्यक्ति मन ला सह देवत हे, ओकरे मन के सह में अपराध होवत हे। नहीं तो एक झन कोई भी अत्याचार होथे दूसर प्रदेश में, अगर ये घटना हो रही, तभी यहाँ सब मोमबत्ती धर के चौक चौराहा मन में जा जाके आंदोलन करे धर लेती। कहाँ है वो संगठन मन ह? अभी काबर नहीं आवत हे? जब छत्तीसगढ़िया बहिनी मन संग अत्याचार होवत हे, तो छत्तीसगढ़िया मन के हित में एके झन संगठन है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जेन हमेशा छत्तीसगढ़िया हित में बुता करथे। वो आज यह छत्तीसगढ़िया बहिनी मन के सम्मान में ज्ञापन सौंपे हे। और एमा कार्रवाई जब तक के नहीं होही, तब तक के हमन ओमा